Valeu. Jógalo, ahí. Sota esa. Ale se ya se la un tan así muy sanis mandir Ya pasa. ¿Qué te sale? Ya pasa. Ya pasa. Ya. Lại chứ, em phải chứ. Ôi. Đây là Chinese mandir. चाचा हामी दर्शन गर्नु आएको यहाँभित्र साइन्स भगवान छ यहाँ छ तपाईँको देख्न सक्नुहुन्छ चाइनिज मन्दिर यहाँ चाहिँ एकदम आफूले सिकाएको कुराहरू पनि नै गर्छ यहाँ आयो भने आइसक्यो छ झन्डा लडेको